मुंहिंजो नालो मोनिश समतानी आहे। सिंधी संगत जी इहा पेशकश आहे तव्हां ॿारनि लाइ। नानीअ जी आखाणी हाथी ऐं कीली। हीअ पुराणे ज़माने जी ॻाल्हि आहे। हिकु ॾींहुं हिकु हाथीअ जो पेर हिकु कीलीअ मथां अची वियो। भॻवान जी कुदरत, कीली हिकु तमामु नंढे खटिरे में उजड़ करे बची पई। कीलीअ हाथीअ खे लड़फाड़े चयो, मुआ मारिया हेॾो सारो ठो आई, ॾिसी नथो हली। जेकॾहिं मां मरी पवां हा त मुंहिंजे प्यारनि बचड़नि खे केरु संभाले हा? हाथीअ कावड़ जी केस चयो, आई त तिर जेतिरी ऐं हली आई मूंखे सेखारण। इहा चई हाथीअ पंहिंजे सूंड सां कीलीअ खे अहिड़ी त फुक करे ॾई त वेचारी कीली हवा में उड़ावती हाथीअ जे कन में पइजी वई। कीलीअ हाथीअ जे कन में चकू पातई। हेॾो सारो हाथी दर्द चढ़ टिपाड़े लॻो, हेठि लेथी पाइण लॻो। कीलीअ हाथीअ जे कन मां ॿाहिरि निकिरी आई। हाथीअ खे धमकी ॾींदे चई, ॾिठो तमाशो, मूं तिर जेतिरीअ तो जहिड़े पर्वत खे कीअं लटाए छॾियो। ख़बरदार, अॻिते संभाले हलजे, हिन दफ़े तोखे छॾे थी ॾियां। वॾा ॻाल्हि कंदा आहिनि त उन ॾींहं खां पोइ हाथीअ खे कीलीअ खां एतिरो त डप थींदो आहे जो ॾींहुं राति पंहिंजा कन मुंहिंजे वांगुरु हेॾा होॾा लोड़ींदो आहे। खेस डप लॻंदो आहे त मता वरी न कीली कन में पइजी वञे। ॿारो, कंहिंखे बि वधाई न करणु खपे। त कीअं लॻे आखाणी तव्हांखे ॿारो? नानीअ जी आखाणी आहे न मज़ेदार?